कहतर कि मैं हर राछी नौटी देल धाइले बाबे छैनी अब बनावतनी कोइनी आ सुन बुढ़ऊ का कहो बनावतनी खैनी फेर गवले हां का अरे कि कादू झकोरा मारे झूलनी कादू झकोरा मारे झूलनी आ फेर कहतर कि सारी लहराए रे ना अरे कि भीजी जाला लहंगा आ सारी लहराए रे कि भीजी जाला इस में का उस में माघ में का पूस में खेसारी जी एगो प्रदुमन जी हमरा बड़ा बढ़िया बात मन पड़ल बा का एगो हमरा लइका के रहे गौवा में हां खेसारी जी गाना गौले रहल है का कि चलेलू हचकत भोरे के बेरा खेललू कौन खेल हां मलवालय भौजी कमर में करुआते आ वही ट्रैकवा पगा देले रहले कि पान को शैली संगे अड़हुल के फूल कल कलय माई हमर नेवता कबू एगो हमरा गांव के लइका रहे कहत कि पान को शैली संगे अड़हुल के फूल मलवालय भौजी कमर में करुआते साफ इनके जस रहे उहे हाल तू कह दिहला लेकिन लाए एगो भोजपुरी इंडस्ट्री के बड़ी सुंदर गायिका है शिल्पी राज सुंदर सुंदर मतलब कि चेहरा के तो ज्यादा कुछ खास सुंदर ना है हां लेकिन आवाज के बड़ी सुंदर है अब बड़ा बढ़िया एगो औरत मेहरारू के भाव गौले रहली का आ जा तनी भाव में आवे आओ ए आए हाय खातरा करूंगी करबे खातरा नाती के बेटा ट्रांसफार्मर हवा खतरा करे चलो एगो मरकरी जराइबो आहा ए अरे गोर लगताली ए भौजी नाती के बेटा यही मुंह से मौसी ना कह देता तो हर मौसो लोग खुश हो जाए गाना के भाव रहल है कैसे और अतिया कहतिया कैसे कैसे अरे कि दिन भर राजा जी तू काम करेलो कमान बेबी अरे रतियों में तनी ना आराम करेलो का अरे तो ये तना कमा के बोलो कमना बैंक में धरबाए राजा ओ माय गॉड करबे गाड़ी के न करी अरे खाइबो कमान बेबी पियाबो आय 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 मोटइबो तबे नु कुछ करबो लय है लइका गणेश जी से कहले के बाबा विनय अकेला जी बड़े सुंदर मित्र हमारे गायक संगीत कुमार सोनू जी उपस्थित बानी जेके सुप्रसिद्ध राइटर महेश परदेसी जी के भतीजा बानी संजीत मधोसी जी और बहुत प्यारी सी एक्ट्रेस रानी जी बैठल बड़ी है जा आए हाय हाय जोरा बा बहुत प्यारी बड़ू अरे स्माइल के जोरा बा साचो कहत ओह प्लीज प्लीज मुस्कुराइए कभी आ किसी किसी का मोहब्बत दिल में आय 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 कुछ लोगों की मोहब्बत हां दिल में आय आय इस कदर उतर जाती है ओए रब्बा कि जब उन्हें दिल से निकालो हां तो जान निकल जाए और सच में आप प्यारी हैं एगो बंदना गणेश जी एक गणेश बाबा असर में दास आज खार बाटे हो अब पहिलने बाटा बात तोहार बाटे असर में दास आज खार
पहला नेवतवा तोहार तो गौरी के लाल काल भी नया बाधा हटई ताए बाबा पूजा नवाया मोरा सुमिरा नवा में गई ते लीची लगा अरे लीची लगा नमः शिवाय एगो तो स्माइली बॉल डाल के नाची देखिए एगो लड़का में बा झाल बजावता सोना के सिकरी देखावता दूगो बटन खोल देखिए पद के मायने होला हां अगर विधायक जी हो खस हां आ रोल गोल पेन के घूमस नु हां तो लोग कहे कि ना आता के हो थाईलैंड दुबई के सोना बुझाता वो भरे चमक बाई हमने के चाहे नॉर्मल के हुआ आदमी होखे हां आ दो चार गो सोनो पहन ली के नहीं उसे जुगाड़ को के चाहे कमा धमा के हां लोग कहबे बे सोना न खाई सोना धैल 150 के हां बाप दादा हरे में मर गइला बेटा के नाम पावर हाउस सोना बा ये पानी चढ़वावले लय हो गए गणेशो जी के सुमिरन वंदना खत्म चलते जय बोले के बाद हनुमान जी से कहे लय बड़ा बढ़िया लगा कैसे तेरी उम्मीद तेरा इंतजार करते हैं ऐसा लम्हा तुझे तुम से प्यार करते हैं और देवता जी तना धरई हनुमत से ही सर्व सुख करई लाल देह लाली लसै अरु धरी लाल लंगूर वज्र देह दानव तलन जय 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 हो हनुमान कि लाल चंदन लाल ध्वजा लाल देहिया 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 कि हो बजरंग लाल रंग से रउआ नेहिया सगरो सम के सिकंदर दे छेहिया अरे बनल रहा रह दिका अपना नचनिया के गरिया हाय हाय हेने तनी बढ़ के लोगो देखो हां जाई तनी यूट्यूब तनी पर हेने आगे जाई यूट्यूब पर चढ़ब यूट्यूब पाई तनी यूट्यूब पर हां अब तनी अपन कलाकारी देखा हां अपन जलवा बिखेरी कि संगे रोशन के सिकंदर
अच्छा सिद्धोल मेला वाली का लड़का अखिलेश कुमार यादव हमारे भाई हमारे मित्र हैं, पुरस्कार दिए, हार्दिक अभिनंदन, नमस्कार, आशीर्वाद का चाहना। बैठा आयशा, बैठ जा, सिट डाउन। लहंगा दोसर उसर नहीं खेती को देखा पहा दिनेश के सिकरी पहनला से होई किनवाबो ना यार बबुओ अपने सिकरी पहनते हैं नचनिया के हिंग एक गो लहंगा पर 8 गो मंच घुमावते वो 4 गो लहंगा बा। अच्छा मैंने बता देला नु कि इतने दिन से कमा के आज ले 4 गो लहंगा पहन ले हद पागल है सब, हद पागल ये सब बात करता है। लाओ सिगरेट रे हम संतोष पागल ना है ना मारब एक के फाइट लगभग लहू फेंके लगभग अशोक सिंह के माथा छाटे हम संतोष पागल है। लाओ सिगरेट रे आरे के चढ़े हाथी घोड़ा पाल की मंगा आरे के चढ़े हाथी घोड़ा पाल की मंगा के रहा माल लगे तो झाल धीरे। यस सर भगवान बनौले रखस रहुआ। डॉक्टर साहब आई तने मंचो पर बैठी तने कलाकारी देख ली। आई जल्दी आई जल्दी। प्रदुमन जी तू नाचल तरह तब बुझल तरह कि रोशन जब के नाच ही नहीं के आवा भाई सुमिरन के चलते हम तनी रोकथाम कइले बानी। हां ई मत बुझ कि नाचत नहीं की त तू हमरा के मर के देबे उखाड़ के बिग देबो कबरे वाला नहीं थे लाजे भावे बोलस ना तो सवादे भसुर छोड़स ना। आरे के चढ़े हाथी घोड़ा पाल की मंगा के ए अकेरे चढ़े पैदल चिउटी बचा के भजन बलराम के आ भजन बलराम के राम के अरे तो सुतला में का बा